एह् आकाशवाणी जम्मू ऐ, हून तुस जगमोहन शर्मा कोला खबरां सुनो। द्रौपदी मुर्मू होरें अज्ज भारत दे 15वें राश्ट्रपति दे तौरा पर सगंध चुक्की ते मुल्खा दे समूलचे विकास लेई कम्म करने दे ध्येइये गी पक्का कीता। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ ऐ जे जम्मू कश्मीर सूचना प्रौद्योगिकी पर आधारित पैह्लकदमी दी मदद कन्नै सरकार दे कम्मै गी मता पारदर्शी ते जवाबदेह बनाया गेआ ऐ। उनें अज्ज डिजिटल जम्मू कश्मीर हफ्ते दी शुरुआत बी कीती। मुक्ख सचिव होरें आखेआ ऐ जे नौकरी छड़ी काबलियत दी बिनाह उप्पर दित्ती जाग ते भर्थियें च शुबे आह्ले मामलें दी जांच करियै कसूरवारें खलाफ सख्त कनूनी कार्रवाई कीती जाग। बीजेपी आसेआ श्रीनगर दे लाल चौक थमां करगिल तोड़ी तिरंगा रैली दा सरिस्ता कीता गेआ। बीजेपी महासचिव तरुण चुग होरें आखेआ ऐ जे प्रधानमंत्री होरें जम्मू कश्मीर गी सैलसफा ते तरक्की बाद्दे दा केंद्र बनाया ऐ ते खराब मौसम दे चलदे अमरनाथें दी यात्रा पैहलगाम आह्ले रस्तेआ आरजी तौरा पर रोकी दित्ती गेदी ऐ। खबरें दी तफसील कन्नै निर्मल विक्रम। द्रौपदी मुर्मू होरें अज्ज भारत दे 15वें राश्ट्रपति दे तौर उप्पर सगंध चुक्की। भारत दे प्रधान न्यायाधीश एन वी रमन्ना होरें श्रीमती मुर्मू होरें गी औह्दे दी सगंध चुकाई। इस मौके बोलदे होई श्रीमती मुर्मू होरें आखेआ जे भारती लोकतंत्र दी एह् खूबसूरती ऐ जे देसा दे दूर दरेडे इलाके थमां औने आह्ली इक गरीब महिला बी इत्थै संविधान दे सर्वोच्च औह्दे पर आसीन होई सकदी ऐ। उ'नें आखेआ जे राश्ट्रपति दे औह्दे पर बौह्ना उं'दी कोई निजी उपलब्धि नेईं, बल्के एह् भारत दे हर इक गरीब दी उपलब्धि ऐ। उ'नें आखेआ जे उं'दी नामजदगी इस गल्ला दा सबूत ऐ जे भारत च ना छड़ा गरीब लोक सुखने दिक्खी सकदे न, पर उ'नें सुखने गी पूरा बी करी सकदे न। उ'नें समाज दे गरीब, कमजोर ते दबोए लतड़ोए दे तबके सनें महिलाएं ते युवाएं दे कल्याण ते सशक्तिकरण लेई कम्म करने दा धैइया कीता। मैं जनजातीय समाज से हूँ और वार्ड काउंसलर से लेकर भारत की राष्ट्रपति बनने तक का अवसर मुझे मिला है। ये लोकतंत्र की जननी भारतवर्ष की महानता है। राष्ट्रपति के पद पहुंचना मेरी व्यक्तिगत उपलब्धि नहीं है, ये भारत की प्रत्येक गरीब की उपलब्धि है। वचन इस बात का सबूत है कि भारत में गरीब सपने भी देख सकता है और उन्हें पूरा भी कर सकता है। उ'नें नमें भारत दे जज्बे दा जिक्र करदे होई आखेआ जे एह् जज्बा साढ़े मुल्खै गी परतियै विश्व गुरु बनने दी बत्ता पर अगड़े लेई जाग। द्रौपदी मुर्मू होरें कोविड महामारी दे समें दौरान समूलचे मुल्खै आसेआ कीते गेदे जतनें दी सराहना करदे होई आखेआ जे मुल्खै च 200 करोड़ शा मते कोविड रोधी टीके लाया जाना इक बड्डी उपलब्धि ऐ। 26 जुलाई को कारगिल विजय दिवस भी है। ये दिन भारत की सेनाओं के शौर्य और संयम दोनों का ही प्रतीक है। मैं आज देश की सेनाओं को तथा देश के समस्त नागरिकों को कारगिल विजय दिवस की अग्रिम शुभकामनाएं देती हूँ। कुछ दिन पहले कोरोना वैक्सीन की 200 करोड़ डोज लगाने का कीर्तिमान, पूरी लड़ाई में भारत के लोगों ने जिस संयम, साहस और सहयोग का परिचय दिया, वो एक समाज के रूप में हमारी बढ़ती हुई शक्ति और संवेदनशीलता का प्रतीक है। भारत ने इन मुश्किल हालात में न केवल खुद को संभाला, बल्कि दुनिया की मदद भी की। 64 ब'रें दियें द्रौपदी मुर्मू होरें गी देसै दी सभनें शा घट्ट उमरी दी राश्ट्रपति बनने दा गौरव हासल होआ ऐ। सगंध चुक्कने आह्ले समारोह च उपराश्ट्रपति एम वेंकैया नायडू, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, प्रधान न्यायाधीश एन वी रमन्ना, लोकसभा स्पीकर ओम बिरला, केंद्री मंत्री, सांसद, गवर्नर, मुक्खमंत्री ते भारत सरकार दे सिविल ते फौजी अधिकारियें बी शिरकत कीती। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें अज्ज श्रीनगर दे शेरे कश्मीर अंतर्राश्ट्री कन्वेंशन सेंटर च डिजिटल हफ्ता समारोहें दा ई-उद्घाटन कीता। इक हफ्ता भर चलने आह्ले इ'नें समारोहें दौरान सभनें जिलें दे लोकें गी बुनियादी ढांचे, प्रशासन, सौखा जीवन जीने ते जम्मू कश्मीर गी डिजिटल तरीके कन्नै सशक्त बनाने ते अर्थव्यवस्था च सुधार आस्तै नमीं-नमीं तकनीकें गी डिजिटल तरीके कन्नै अपनाने लेई जागरूक कीता जाग। किट्ठा गी संबोधित करदे होई उ'नें आखेआ जे आम आदमी कन्नै जुड़ी दी सूचना प्रौद्योगिकी सरबंधी पैह्लकदमियें कन्नै प्रशासनिक कम्में च पारदर्शिता आई ऐ ते लोकें दा जीवन सखल्ला होआ ऐ। उपराज्यपाल होरें सरबंधत अधिकारियें गी जम्मू कश्मीर गी डिजिटल तौर उप्पर मजबूत बनाने आस्तै लौह्की ते बड्डी अवधि दियां योजनां बनाने लेई आखेआ। इस सरबंधै च अज्ज जागरूकता कार्यक्रम लेई केईं जिलें च समारोह कराए गे। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें आखेआ जे आरक्षण आह्ले वर्ग दे कर्मचारियें दी ट्रांसफर गी लेइयै बड़े चिरा थमां चलदी आवा'रदी मंगै दी जांच करने आस्तै आम प्रशासनिक विभाग दे प्रिंसिपल सैक्रेटरी दी अगुवाई च इक कमेटी बनाई गेई ऐ। इक ट्वीट च एलजी दफ्तरै नै आखेआ जे कमेटी सारे पैह्लुएं दी जांच करियै इक तैयशुदा समें दे अंदर-अंदर अपनी रिपोर्ट पेश करोग। मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें अज्ज आखेआ जे जम्मू कश्मीर च नौकरियां सिर्फ योग्यता दे आधार उप्पर दित्तियां जाङन। श्रीनगर च इक कार्यक्रम च बोलदे होई उ'नें आखेआ जे पिछले किश समें च जम्मू कश्मीर दे मते सारे नौजवानें गी नौकरियां दित्तियां गेइयां न। मुक्ख सचिव होरें आखेआ जे सरकार शक्क-शुबे आह्ली भर्थियें दी सीबीआई आसेआ जांच कराइयै धोखाधड़ी करने आह्लें खलाफ मिसाली कनूनी कार्रवाई करोग। आपको बताना चाहूंगा कि पिछले साल जो जॉब्स दिए गए हैं, ये यहाँ जम्मू कश्मीर की तारीख में सबसे ज्यादा जॉब्स दी हैं सिविलियन जॉब्स में। फिर मैंने सोचा कि ये बात क्यों चलती है कि यहाँ पे गवर्नमेंट में जॉब्स नहीं है, और मेरे को एक ही आंसर नजर आया कि गवर्नमेंट में जॉब्स हैं लेकिन बाजार में उपलब्ध नहीं है, इसलिए लोगों को लगता है कि जॉब नहीं है। बाजार में जॉब नहीं मिलेगा, आपको मेरिट पे मिलेगा। और ये यकीन से मान के चलिए कि इसमें अगर थोड़ा भी होगा, सीबीआई में केस जाएंगे और जो लोग करेंगे उनको वो पनिशमेंट मिलेगी जो जिंदगी भर याद रखेंगे, और इसमें कोई कोताही नहीं की जाएगी। अज्ज श्रीनगर दे लाल चौक घंटा घर च भारती जनता पार्टी ने इक तिरंगा रैली दा आयोजन कीता, जेह्दे च 300 बाइक सुआर करगिल आस्तै रवाना होए। रैली गी बीजेपी दे महासचिव तरुण चुग होरें झंडी दस्सियै रवाना कीता। एह् रैली कल विजय दिवस दे मौके कारगिल युद्ध स्मारक उप्पर जाइयै संपन्न होग। तरुण चुग होरें आखेआ जे पिछले 70 ब'रें च जिनें जम्मू कश्मीर उप्पर शासन कीता, उ'नें इसी आतंकवाद दा गढ़ बनाई दित्ता, पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अपने जतनें कन्नै इस प्रदेश गी सैलसफा ते तरक्की दे केंद्र दे रूपै च विकसित कीता ऐ। उ'नें आखेआ जे जम्मू कश्मीर हून अग्गै बधा'रदा ऐ ते नौजवान एह्दी तरक्की ते खुशहाली आस्तै अग्गै आवा'रदे न। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। हून बाकी दी खबरें कन्नै जगमोहन शर्मा। श्री अमरनाथ जी दी यात्रा खराब मौसम करी अज्ज यात्रा दे पराने रस्ते यानी पैहलगाम आले रस्तेआ आरजी तौरा पर रोकी गेदी ऐ। हासल जानकारी मुजब पवित्र गुफा आले इलाके सने बालतल, दोमेल, चंदनवाड़ी ते पैहलगाम च बरखा बरै करदी ऐ ते मौसम च सुधार दे मगरा गै प्रशासन आसेआ इस रस्तेआ यात्रा परतियै शुरू करने दा फैसला लैता जाग। कल संझा तोड़ी 2,63,000 कोला मते श्रद्धालुएं श्री अमरनाथ जी दी गुफा च बने दे हिमलिंग दे दर्शन करी लैते दे हे। तोआईं जम्मू दे भगवती नगर यात्री निवास थमां अज्ज बडलै सख्त सुरक्षा बंदोबस्तें हेठ 3862 श्रद्धालुएं दा जत्था 125 गड्डियें दे काफले च बालताल ते पैहलगाम लेई रवाना होआ। संसद दे दौनें सदनें दी कार्रवाई दौरान अज्ज मंगाई बधने ते जरूरी समेयान पर जीएसटी लाने दे मुद्दें गी लेइयै विरोधी धड़ें आसेआ डंड रौली दे चलदे केई बार संसद दी कार्रवाई च विघ्न पेआ। कांग्रेस दे चार मिंबरें, जिंदे च टी एन प्रतापन, मन्निकम टैगोर, ज्योति मणि ते राम्या हरिदास शामल न, गी उंदे माड़े व्यवहार दे चलदे संसद दे मजूदा बरसांती आले इजलास दे बाकी रौंह्दे दिनें लेई मुअत्तल करी दित्ता ऐ। तोआईं संसदीय मामलें दे मंत्री प्रहलाद जोशी होरें अज्ज इक बारी परतियै आखेआ ऐ जे सरकार मंगाई ते जीएसटी च बाद्दे आले मुद्दें पर संसद च चर्चा करोआने लेई तैयार ऐ। उनें आखेआ जे बैह्स कोला बचने लेई विरोधी धड़े दियां पार्टियां डंड रौली पाइयै संसद दे कम्मै च विघ्न पा करदियां न। मुल्खै च कोविड थमां ठीक होने आलें दी राश्ट्री दर 98.46 फीसद ऐ। मुल्खै च पिछले 24 घैंटें दौरान वायरस दे 16,866 नमें मामले दर्ज कीते गे न ते 41 मरीजें दी इस दौरान मौत होई ऐ। तोआईं जम्मू कश्मीर च बी पिछले किश दिनें थमां कोविड दे नमें मामलें च बाद्दा दिक्खने गी लब्भा करदा ऐ। प्रदेश च पिछले 24 घैंटें दौरान कोरोना वायरस दे 631 नमें मामले सामने आए न। इंदे चा 264 मामले जम्मू डिवीजन ते 367 मामले कश्मीर घाटी च दर्ज कीते गे न। उआं इस्सै अवधि दौरान कोविड दे सक्रिय मामले 3239 होई गे न। मुल्ख भरै च चलाए जा'रदे कोविड रोधी टीकाकरण अभियान तैह्त अजें तगर 202 करोड़ 17 लक्ख शा मते टीके लाए जाई चुके दे न। जम्मू कश्मीर च बाद्धू बिजली पैदा करने आस्तै सरकार आसेआ 6300 मेगावाट दी समर्थ आह्ले पनबिजली प्रोजेक्ट हत्थै च लैते गेदे न। सरकार दे इक प्रवक्ता ने आखेआ जे रतले, पक्कलडूल ते कीरू जनेह् पनबिजली प्रोजेक्टें कन्नै जम्मू कश्मीर च बिजली दियां जरूरतां असानी कन्नै पूरियां होई सकङन। पिछले 70 ब'रें दी 8394 एमवीए दी समर्थ दे मुकाबले अगस्त 2019 थमां लेइयै हुनै तोड़ी 2451 एमवीए बिजली समर्थ दा बाद्दा कुल समर्थ च जोड़ेआ गेआ ऐ। अगले च'ऊं ब'रें च इसी दूना ते सत्तें ब'रें च त्रीना करने पर कम्म चला करदा ऐ। रामबन जिले च पेश आए दे इक सड़क हादसे च मरोने आह्लें दी गिनतरी छे होई गेई ऐ, की जे घायलें चा द'ऊं होर जनें दी अस्पतालै च इलाज दौरान मौत होई गेई ऐ। जि'यां जे पैह्ले बी खबर दित्ती जाई चुकी दी ऐ जे कल बरातियें गी लेइयै जा'रदी इक गड्डी जिले दे हिंगनी रामसू थाह्र सड़कै परा रुलकियै ख'ल्ल इक डूंह्गी खड्डै च जाई पेई ही। द'ऊं जनें दी मौके पर गै मौत होई गेई ही, जिसलै के होर द'ऊं दी मगरा इलाज दौरान मौत होई ही ते अज्ज द'ऊं होर घायलें दे दम त्रोड़ी देने कन्नै हादसे च मरोने आह्लें दी कुल गिनतरी छे तगर पुज्जी गेई ऐ। जम्मू कश्मीर दे जनजातीय तबकें दे विद्यार्थियें आस्तै वजीफें लेई दरखास्तां देने दी खीरी तरीक 15 अक्तूबर 2022 ऐ। वजीफे आस्तै वैबसाइट scholarship.gov.in इसलै खु'ल्ली ऐ। हर वर्ग च वजीफें च बाद्दा कीता गेआ ऐ। एह्दे अलावा इस वजीफे आह्ली स्कीम दे कन्नो-कन्नी 300 नमें विशे बी जोड़े गे न। प्रधानमंत्री स्पेशल स्कालरशिप स्कीम बी 2022-2023 शैक्षणिक ब'रे आस्तै जम्मू कश्मीर दे विद्यार्थियें लेई खु'ल्ली ऐ। जम्मू कश्मीर दे ज्यादातर इलाकें च अज्ज हल्के दर्जे दी बरखा ब'री। मौसम विभाग नै औंदे 24 घैंटें दौरान आमतौरा पर गासै पर बद्दल घनोए दे रौह्ने दी पेशगोई कीती ऐ। अजें कि केई थाह्रें हल्के कोला दरम्याने दर्जे दी बरखा बी ब'री सकदी ऐ। कश्मीर च हल्के ते जम्मू प्रांतै च दरम्याने दर्जे दी बरखा दे आसार दस्से गे न। खीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। द्रौपदी मुर्मू होरें अज्ज भारत दे 15वें राष्ट्रपति दे तौर उप्पर सगंध चुक्की ते मुल्खै दे समूलचे विकास लेई कम्म करने दे धेइयै गी पक्का कीता। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे जम्मू कश्मीर सूचना प्रौद्योगिकी उप्पर आधारित पैह्लकदमियें दी मदद कन्नै सरकार दे कम्मै गी मता पारदर्शी ते जवाबदेह बनाया गेआ ऐ। उ'नें अज्ज डिजिटल जम्मू कश्मीर हफ्ते दी शुरुआत कीती। मुक्ख सचिव होरें आखेआ जे नौकरी छड़ी काबलियत दी बिनाह उप्पर दित्ती जाग, भर्तियें च शुबे आह्ले मामलें दी जांच करियै कसूरवारें खलाफ सख्त कनूनी कार्रवाई कीती जाग। ते बीजेपी आसेआ श्रीनगर दे लाल चौक थमां करगिल तोड़ी तिरंगा रैली दा सरिस्ता कीता गेआ। बीजेपी महासचिव तरुण चुघ होरें आखेआ जे प्रधानमंत्री होरें जम्मू कश्मीर गी सैलसफा ते तरक्की बाद्धे दा केंद्र बनाया ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन खत्म होआ।